दक्षिण गोयचो खासदार नरेंद्र सावयकार कूळ कायदो दुरुस्ती प्रश्नाचेर फटींगपणा करता असो आरोप गोवा कूळ मुणकार संघर्ष समितीन केला। शेत जमीन कोत्रादाचेर दिवपाच्या तरतुदीक लागून कुळाच्यो जमनी भाटकाराच्या ताब्यांत वतल्यो अशें समितीचें म्हणणें आसा। कूळ कायद्यांत दुरुस्ती करून गोंयांतल्या भाजपा सरकारान गोंयांतल्या कुळांक फटयल्यात असो आरोप गोवा कूळ मुणकार संघर्ष समितीन केला। नवीन दुरुस्ती कलम 4 अंतर्गत पर्रीकराने कूळ कायद्याने दिलेला कुळाचा मालकी हक्क हिरावून घेतलेला आहे। त्याचा जो मालकी हक्क असला तो सगळं त्यांच्यानी हिरावून घेतलेला असा आणि संपूर्णतः त्या जमिनीचा मालकी हक्क भाटकारांना दिलेला आहे आणि त्याचा जो मालकी हक्क असा तो सगळं त्यांनी भाटकारांक दिलेलो असा। पण नाव मात्र कितें सांगलेलें असा, कॉन्ट्रॅक्ट फार्मिंग म्हणून फटवणूक केलेली असा। शेत जमीन कंत्राटाचेर दिवपाच्या तरतुदीक लागून कूळ त्रासांत पडटले अशें समितीचें म्हणणें। गोंय कायदा आयोगाचो अध्यक्ष खासदार नरेंद्र सावयकारान ह्या प्रस्नाचेर स्पश्टीकरण दिवचें अशी मागणी गणेश गांवकारान केल्या। आमी ताका आव्हान करता आमच्या नरेंद्र सावयकाराक की क्लॉज 4A ऑफ न्यू अमेंडमेंट हाचे सविस्तर माहिती पूर्ण माहिती तयार कर, ताचे इंटरप्रिटेशन हे सगळ्या गोयच्या न्यूज पेपराचेर छापून दी आणि सगळ्या जनतेक कळोनी की क्लॉज 4A हे कशें बरें आसा काय वायट आसा हे जनतेन ठरोवनी। स्टुडंटा खातीर देवेंद्र गांवकार। इतल्यान हे खबराचित्र हांगाच सोंपता। नमस्कार। तुम्ही पळयतात प्रुडंट। यू आर वॉचिंग प्रुडंट।